ऐसा सरणा नाम का, सब दुख सेजे जाय। सरणो सतगुरु दयाल को, मुख हिरदे हरि नाम। नित प्रति सतसंग संत की, जीवन मोक्ष सुख राम। नित प्रति सतसंग संत की, जीवन मोक्ष सुख राम। सरणो सतगुरु दयाल को, पकड़ रे हो रे प्राण। जन रजब लागे नहीं, जम जाल बेका बाण। तन भी तेरा, मन भी तेरा, तेरा पिंड और प्राण। सब कुछ तेरा, तू है मेरा, ये दादू का ज्ञान। सब कुछ तेरा, तू है मेरा, ये दादू का ज्ञान। बोलो राम गुरुदेव जी महाराज की, आनंद कंद भगवान की। सच्चिदानंद आनंद स्वरूप, सरगुण साकार, निर्गुण निराकार, घट घट वासी, सर्व अविनाशी, पतित पावन अधम उदाहरण, सर्वव्यापक परब्रह्म परमात्मा राम जी महाराज के श्री चरणां में आपां सभी दंडवत प्रणाम कर, एक गुरुदेव स्वामी श्री दादू दयाल जी महाराज, सदगुरु कबीर साहब, अनंत श्री दरियाव जी महाराज, श्री रामचरण जी महाराज, अनेक महापुरुष महाराज, वर्तमान, भूत, भविष्य में सभी महापुरुषां ने आपां श्री चरणां में दंडवत प्रणाम कर, आपण बीच रे मायने परम पूज्य, परम आदरणीय, वयोवृद्ध संत त्यागी तपस्वी श्री चेतन राम जी महाराज विराजमान है। बेणे श्री चरणां में आपां सभी दंडवत प्रणाम कर, ब्यावर राम द्वारा सूं परम पूज्य योगी बड़े विद्वान कथावाचक श्री राम गोपाल दास जी महाराज आपणे बीच में विराजमान है। बेणे श्री चरणां में आपां सभी दंडवत प्रणाम कर और आपरे स्थानीय संत, सबका लाडला श्री सेवाराम जी महाराज आपणे बीच में विराजमान है। बेणे श्री चरणां में आपां सभी दंडवत प्रणाम कर। महाराज, आपणा आज अच्छा भाग है जो आदि शक्ति मेरे प्रांगण मायने बैठ आपां सभी भाई बहन, सज्जन पुरुष, माता बहना सभी आपां सत्संग सुणने रो अवसर, एक मौको मिलो। बार बार मैं रामलाल जी ने मैं धन्यवाद देऊं, साधुवाद देऊं कि आप लोगां सवारा दर्शन करवाया। तो महाराज, आपां काफी टाइम सत्संग श्रवण कर रिया हां, बहुत अच्छी अच्छी बातां। देखो बाल गोपाल संत के नी, सांप रो बिचारो काई छोटो न काई मोटो, हैं, फणकार बरोबर करिया करे। कितनी अच्छी अच्छी बातां बताई, कितना महापुरुषां महाराज आपणे बधावणा सुणाया, कीर्तन सुणायो। और सेवाराम जी महाराज भी महाराज आपणे समर्पण भाव री बातां बताई, परमात्मा रे प्रति समर्पण, शरणागति री बातां बताई। तो इण मायने महाराज जब तक आपां एक परमात्मा ने नी जाणां, एक परमात्मा रो विश्वास नी करां, एक परमात्मा रो ज्ञान धारण नी करां, जब तक वो आदि पुरुष परब्रह्म परमात्मा री आपणी पहचान और ओळखाण नी होवे। क्योंकि महाराज व्यक्तिगत जाणे वास्ते केवल एक पर्सनल व्यक्ति हूं आपणे मिलणो पड़े, वीरी जानकारी लेणी पड़े। मने आप लोगों हूं मिलणे वास्ते हो तो रामलाल जी हूं पहली जानकारी लेणी पड़ी, जणे इतना आप लोगों रा दर्शन हुए। तो यो ही महाराज पहली एक व्यक्ति गुरु महाराज शरणागति में जावां और गुरु महाराज शब्द दे और वे एक परब्रह्म परमात्मा रो आपणे रास्तो बताए, वी परब्रह्म परमात्मा रे आपां शरणागति रेवां, जद आपां परमात्मा पहचान कर सकां, बाकी कदे नी कर सकां। महापुरुष बतावे वो परब्रह्म परमात्मा निर्गुण निराकार है, उस परब्रह्म परमात्मा का कोई आकार नहीं है। वो अखंड है, अविनाशी है, वो अविचल है, वो अमर है। बिन परब्रह्म परमात्मा महाराज सब जगह व्यापक है, लेकिन मेरा अंश है जो महाराज अणु है, वे सब जगह व्यापक है। तो बिने आपां जाण सकां, पहचान सकां। तो एड़ा ही महाराज अपना भाव होना चाहिए, समर्पण भाव बिना बिन पहचान नहीं कर सकां, ओळख नहीं कर सकां। तो महाराज एक उदाहरण आवे, एक बार एक कोई सेठ जी हा, ज्यांरा लड़का है जको महाराज विदेश रे मायने कमावण वास्ते गया परा। काफी टाइम होगो, नहीं तो कोई संदेश है, नहीं कोई समाचार है बिन लड़का रा। तो सेठ जी रे मन रे मायने, आत्मा रे मायने विचार होयो कि मारे पुत्र ने काफी टाइम होगो, वे विदेश रे मायने कमावण वास्ते गयोड़ो है, लेकिन नहीं कोई बीरा समाचार है, नहीं कोई बीरी जानकारी है, काई पतो वो सोरो है, काई व्यवस्था है कि नहीं है, काई तकलीफ है, कोई दुख है, कमावे कि नहीं कमावे, काई बात है। और अठीनूं महाराज सेठ जी लड़का रे मायने भी यही विचार हुया कि मारा माता पिता री तबीयत केन काई वेला, कुण सेवा करतो रेला मेणी, यूं करन महाराज बीने भी एकदम मन रे मायने आ बात आई। तो महाराज सेठ जी अठीनूं विचार कर और महाराज गांव प्रस्थान हो रिया, बीनूं मिलन आऊं मैं। और बठनूं लड़को भी महाराज सेठ जी रो है, काफी टाइम होगो, वो भी विचार करियो, मैं भी मारा माता पिता और जान मिलूं, मारे जन्मभूमि रे मायने जाऊं, और वो भी रवाने होगो। लेकिन महाराज योग और संयोग की बात है, काफी टाइम होगो तो महाराज ओळख पहचान भी नहीं कर पाया वे आपस में कि वो मारो पुत्र है कि मारे पिताजी है, कारण कि महाराज वे बिछड़ गया। काफी टाइम होगो, समय निकल गयो। तो महाराज एक धर्मशाला ही, शाम होगी, फिर धर्मशाला मायने, फिर एक मायने लड़को वो कमरो ले लियो, फिर ही मायने वे सेठ जी जाए। तो महाराज रुक गया। अब महाराज आधी रात रो समय हुयो, तो भी लड़का रे पेट रे मायने दर्द हुयो। काई हुयो? दर्द हुयो। और रोवण लागो, सेठ जी बार बार कह रिया, अरे तू चुप हो जा, तू रो क्यों रियो है? कभी बीने तेज आवाज में कह रिया है, कभी डांट लगा रिया है, लेकिन बीने मालूम नहीं है वो मारो ही लड़को है। और बे लड़का ने वो मालूम नहीं है कि मारे पिताजी है। महाराज ज्यादा दर्द होण लागो तो वे दो चार कनपटी में जमाई दे, थारी भी नींद खराब हुए, मारी भी नींद खराब करे, चुपचाप सो क्यों नहीं जावे? लेकिन महाराज परमात्मा री लीला है, कुण पहचान सके। ऐसो योग बण्यो कि लड़का रा महाराज बठे श्वास निकल गया। और सुबह महाराज पहचान करण लागा, पुलिस वाला आयगा, भी जानकारी लीवी। तो महाराज खोजबीन करता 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 महाराज पेणे सेठ जी को लड़को निकल गयो और सेठ जी मायने महाराज पश्चाताप करण लागा, रोवण लागा, फूट फूट रोवण लागा। अरे मैं तने पहचान नहीं सक्यो, काफी टाइम होगो और थारे इतो दुख दर्द हो। तो महाराज मारो कहवणा रो तात्पर्य है, जब तक आपां भी परमात्मा ने पहचान नहीं कर सकां, जब तक महाराज परमात्मा आपणूं दूर है, नजदीक कोनी है। बिना ओळखाण आपणे जानकारी है, जब आपां मिलां जब रामा सामा करां कि महाराज थे बड़े चौक में आया, कर्मावास में आपां मिलियोड़ा। आपणे जानकारी है जब मिलिया, लेकिन बिना जानकारी मिल सकां नहीं। खूब जावे, रामा सामा भी कोनी करां। तो यो ही महाराज बतावे कि आपां आत्मा है जो परमात्मा बिछड़ियोड़ी है, लेकिन एक राम जी ने ध्यावांला, एक परमात्मा रो इष्ट राखांला, जद महाराज भी परमात्मा री ओळख हो सके, बाकी नहीं हो सके। दादू दयाल जी महाराज आपरे साखी रे मायने बतावे, पतिव्रता के एक है, व्यभिचारिणी के दोय, पतिव्रता व्यभिचारिणी क्यों कर मैला होय। जैसे पतिव्रता स्त्री है, वो आपरे पति ने पुरुष जाणे, बाकी दूसरा नहीं जाणे। यो ही महाराज आत्मा है जो स्त्रीलिंग है और पुरुष एक परब्रह्म परमात्मा है। और वे एक राम जी महाराज रो शरणो लेवां, जद आपणो भरम है जो दूर होला और वो परमात्मा आपणे हृदय कमल रे मायने विराजमान होला। अयोध्या कठे दूर नहीं है, और शरीर है पांच तत्व और आई तो अयोध्या है, और इण मायने राम जी प्रगट हुए जण महाराज इरा गुणानुवाद गावां आपां। तो महाराज आज बहुत शुभ अवसर है, रामनवमी है, राम जी रो महाराज आज अवतरित होयो। तो महाराज आपणे हृदय कमल रे मायने परमात्मा रा जो विचार है, वे प्रवेश करना है, वे महाराज उजागर करना है, ऊर्जा है, वा शक्ति है जो वा महाराज जागृत करनी है। तो वा जागृत कद होई कि महाराज बेन महापुरुषां शरणो लेवां जणे, बेन महापुरुषां ने याद करां जणे। तो महाराज धर्मीदास जी महाराज आपरी वाणी रे मायने बिन परब्रह्म परमात्मा हूँ विनती करां और समर्पण भाव बता रिया है। तो आओ आपां सभी गावां और बिन परब्रह्म परमात्मा री जानकारी। बोलो सतगुरु जी महाराज की, श्री राम जी महाराज की, दादू दयाल जी महाराज की, श्री रामचंद्र जी महाराज की, श्री रामदास जी महाराज की। तो महापुरुष सदगुरु कबीर साहब रे शिष्य धर्मीदास जी महाराज उस परब्रह्म परमात्मा री महाराज महिमा बतावे और वो परब्रह्म परमात्मा को विनती करे कि थाने ओळू आवे दिन रात, घर आओ प्यारे प्रीत। महाराज, परमात्मा कठी दूर नहीं है। परमात्मा अपन कने जे दादू दयाल जी महाराज कियो, पलक माही प्रगट सही जे जन करे पुकार, दीन दुखी तब देख अति आतुर थी बार। हृदय रे मायने महाराज करुणा और भी परमात्मा रो दर्द और परमात्मा प्रति समर्पण हो जण महाराज वो हृदय।